प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। संत मत्ती के अनुसार यीशु ख्रिस्त का पवित्र सुसमाचार। प्रभु की जय। आशीर्वचन, अध्याय 5, वचन संख्या 1 से 12 तक। ईसा यह विशाल जन समूह देखकर पहाड़ी पर चढ़े और बैठ गए। उनके शिष्य उनके पास आए और वे यह कहते हुए उन्हें शिक्षा देने लगे, धन्य हैं वे जो अपने को दीनहीन समझते हैं, स्वर्गराज उन्हीं का है। धन्य हैं वे जो नम्र हैं, उन्हें प्रतिज्ञात देश प्राप्त होगा। धन्य हैं वे जो शोक करते हैं, उन्हें सांत्वना मिलेगी। धन्य हैं वे जो धार्मिकता के भूखे और प्यासे हैं, वे तृप्त किए जाएंगे। धन्य हैं वे जो दयालु हैं, उन पर दया की जाएगी। धन्य हैं वे जिनका हृदय निर्मल है, वे ईश्वर के दर्शन करेंगे। धन्य हैं वे जो मेल कराते हैं, वे ईश्वर के पुत्र कहलाएंगे। धन्य हैं वे जो धार्मिकता के कारण अत्याचार सहते हैं, स्वर्गराज उन्हीं का है। धन्य हो तुम जब लोग मेरे कारण तुम्हारा अपमान करते हैं, तुम पर अत्याचार करते और तरह तरह के झूठ दोष लगाते हैं। खुश हो और आनंद मनाओ, स्वर्ग में तुम्हें महान पुरस्कार प्राप्त होगा। तुम्हारे पहले के नबियों पर भी उन्होंने इसी तरह अत्याचार किया। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन नवंबर 1 तारीख के शुभ शांत मन के पर्व के मनाथी और आज भी साधारण समय के पूजन विधि अनुसार 31वां इतवार ही के, यानी आज प्रभु के दिन में हमरे मन इस सुसमाचार सुन ली और इस सुसमाचार के आधार में मैं रौरे मन के कुछ व्याख्या और शिक्षा देख जात हूँ। सबसे पहले आज हमरे मन शुभ शांत मन के पर्व दिन में जरूर हमरे जे शांत मन स्वर्ग में आए मन के हमरे याद करीला। प्रेरितों का धर्मसार में हमरे कहिला धर्मियों का संबंध और यह संबंध के शांत मन के साथ में संबंध हमरे इस शुभ शांत मन के जरिए से विनती करीला और हमार विनती शांत मन के जरिए से ईश्वर ठिन पहुँचेला। यह विश्वास में हमरे मन कलीसिया में शुभ शांत मन के पर्व के धूमधाम से मनैला। चलू मैं एखन आज के सुसमाचार के आधार में रौरे मन के शिक्षा देबम। हमरे मन गांव घर में अनुभव कई हमार बीच में पांच मन गांव के मुखिया और प्रचारक मन हमार अगुवाई करायना, ये तो हमार पारंपरिक अनुसार होते आवा थे। और गांव के बात चाहे गांव के विषय लेके उमन हमरे के एक हिसाब से डहार दिखाए चाहे शिक्षा देवायना और उमन के बात के हमरे सुनीला। यह लिखे प्रभु यीशु ख्रिस्त अपन समय में जेखन इसराइल देश में आलाएँ वो एक शिक्षक हिसाब से अपने के प्रकट करायना। हमरे मन आज आशीर्वचन यानी पहाड़ ऊपरे उपदेश के एक अंश के सुन ली, जहाँ यीशु ख्रिस्त एक शिक्षक लिखे ही कहीं। पुराना नियम में मूसा नबी एक शिक्षक रहलाएँ और वो अपन जे दास नियम रहला उके सिनै पहाड़ में ईश्वर से उके पालाएँ और उके ही शिक्षा दिलाएँ। से लिखें यीशु ख्रिस्त गलीली समुदाय के किनारे एक पहाड़ी रहलक, छोट पहाड़ रहलक, वह पहाड़ में बैठ के वो अपन शिक्षा के दवाइना पहला बेर लगिन। से लगिन यीशु ख्रिस्त एक शिक्षक ही कहें कहप और एक शिक्षक हिसाब से वो अपन शिक्षा के देवेना आदि मन के अपन शिक्षा से बताए ना कि वो स्वर्ग राइज के बारे में वो बताए ना। हमरे मन सुनली 5 अध्याय 2 में कि यीशु ख्रिस्त सबकर सामने में बैठ गए। वो समय में जे मन शिक्षक रहलाएँ, चाहे रबी रहलाएँ, चाहे उमन के अगुआ करैया रहलाएँ, उमन बैठ के शिक्षा देवत रहलाएँ और वह बैठक के बारे हमरे मन सुनीला और यीशु ख्रिस्त शिक्षा दिलाएँ, ओकर शुरुआत के भाग के सुनीला। और से लिखें इकर आखिरी भाग में, यानी 7 अध्याय के आखिरी भाग में हमने सुनीला कि वो उपदेश के चाहे शिक्षा के समाप्त कर लाएँ, सिरा लाएँ और उकर पाछे जेमन सुनलाएँ, उमन बहुत चकित हो गए कि वो ऐसे शिक्षा देवात हैं। यह हमरे सुने परिला। तो यीशु ख्रिस्त एक नया शिक्षक लेके अपने के प्रकट कर लाएँ। वो मूसा नबी के शिक्षा के तुलना में वो एक दूसरा शिक्षा दिलाएँ और से लगिन ईश्वर के राज के बारे वो शिक्षा दवाई ना। दूसरा भाग में हमरे मन, चाहे दूसरा पॉइंट में हमरे सुनीला ईश्वर के राज के बारे में। ईश्वर के राज का है के? ईश्वर के राज में के प्रवेश करे पड़ी? यीशु ख्रिस्त बहुत साफ ढंग से कही हैं, जेमन गरीब हिकाएँ, कंगाल हिकाएँ, लाचार हिकाएँ, जेमन शोकित हैं, उमन ईश्वर के राज के अधिकारी हो पाए और जेमन के दिल हृदय साफा है, निर्मल है, जेमन शांति के वातावरण करायना और जेमन धर्म के लगिन, ईश्वर के लगिन सतावाट के सहायना, यह लिखे आदिमान ईश्वर के राज के अधिकारी हवाएँ। और यह बात मन के कहल पाछे यीशु ख्रिस्त भी कहायना कि उकर अवल से एक नया युग, एक नया परिया शुरू होला। से लगिन हर एक विश्वासी मान एक एक एक, एक नमक लिखे ही कहें, चाहे नोन लिखे ही कहें, चाहे दिया लिखे ही कहें और यह गुण के दूसरा मान के मन बाटेक पारे ना। यह लिखे शिक्षा हमरे मन सुनीला। यीशु ख्रिस्त ईश्वर के राज के बारे में वो शिक्षा दे हैं और भी हमरे सुनीला पुराना नियम के जे बात रहला, ओके वो दूसरा कर के दूसरा हिसाब से शिक्षा दे हैं। जैसे कहा ना, पुराना नियम में शिक्षा रहलक दांत के बदले दांत, आँख के बदले आँख, लेकिन ओसन नहीं, वो प्रेम भाव से व्यवहार करे लगिन शिक्षा दे हैं, बदला भाव से नहीं, प्रेम भाव से। फिर हमरे मन सुनीला भिक्षा दान के बारे में, दान देवे के बारे में। हमरे के उदार दिल से दान देख चाहिए। विनती करे के बारे में कही हैं, हमरे के देखाए लगे नहीं, बड़ुआरी भावना से नहीं, घमंडी भावना से नहीं, लेकिन विनम्र भावना से हमरे के विनती में करे चाहिए। और से लेके हमरे के अपन जीवन में उपवास के बारे में शिक्षा दे हैं। हमरे के चेहरा मन मलिन यानी उदास हो के नहीं, लेकिन भीतरी तौर से, आंतरिक तौर से हमरे के उपवास करे चाहिए, जकर से कि हमरे मन ईश्वर के साथ में संबंध जोड़े परब। यह लिखे काईठो बात मन के वो कई हैं। हमरे ईश्वर के राज में प्रवेश करे लगिन हमरे के जरूरत है, उचित है कि मान के हमरे मान गुड़िया एक परब। प्यारे भाई और बहन मान, तीसरा भाग में यीशु ख्रिस्त कहा है ना कि मोय संहिता और नबी मन के पुस्तक के रात करे के नहीं आहूँ, लेकिन पूरा करे का हूँ। उकर मतलब ही के पुराना नियम के जे भाग रहलक, शिक्षा रहलक, जे नियम मन रहलक, वह आधार में वो एक नया शिक्षा दिलें। जे गोट पुराना नियम में प्रतिज्ञा के रहलक, वो गोट पूरा होएला। से लगिन हमरे सुनीला वो कई हैं, शिक्षा दे हैं कि छोटे से छोटे नियम के भी यदि उमन पालना नहीं करवाएं तो उमन स्वर्ग राज के अधिकारी में अधिकार पावे नहीं पारबाएं, लेकिन जे मन यह नियम मन के पालन करवाएं, उमन उचित जगह में उमन अपन जगह के पायक परबाएं। तो ये सब हमरे के दिखाएला उकर शिक्षा के बारे में जे पूरा होलक। और भी इतना कुन कही हैं कि यदि हमार धार्मिकता, हमार संबंध ईश्वर संगे फारिसी और शास्त्री मन के से बैठ के नहीं रही तो हमरे मन। स्वर्ग के राज में प्रवेश करे नहीं पारब। उकर माने ही के हमार धार्मिकता, हमार रिश्ता पड़ोसी मन संगे और ईश्वर संगे सही तरीका से, सच्चाई से होए के चाहिए और उकर से हमरे मन अपने के सही दिशा में पावे के परब, चाहे हमरे सही तरीका से पावे के परब। और यीशु ख्रिस्त अपन भाषा में कहा ना कि वह लेखे आदमी समझदार आदमी ही काएं और जे मन उके पुरानी कराए ना, उमन मूर्ख ही काएं। समझदार आदमी मन ओहे मन ही काएं, मन के संगे तुलना करल जाए, जे मन प्रभु के वचन के सुनाए ना और प्रभु के वचन के आधार में चलाए ना, उमन एक घर बनाए के नमूना के में उमन अपन घर के चट्टान में बनाए ना, उमन समझदार आदमी ही कहें। और जे मन मूर्ख ही कहें, उमन बालू में, कमजोर माटी में घर बनाए ना और ओसन जगह में घर बना ले बगरा दिन नहीं रहेला। से लगिन प्यारे भाई और बहन मन, हमरे आइज यीशु ख्रिस्त के तीन ठू शिक्षा के हमरे मन, चाहे तीन ठू विषय के हमरे मन आइज धरप, ग्रहण करब दिल में। पहला है कि यीशु ख्रिस्त एक धार्मिक शिक्षक है कहें। दूसरा है कि यीशु ख्रिस्त ईश्वर के राज के बारे में हमरे की शिक्षा दवाए ना। और तीसरा है कि संहिता और नबी मन के शिक्षा के वो पूरा कराए ना, जे हमार लगिन एक आशीर्वाद के कदम हो जाएला। प्यारे भाई और बहन मन, हमरे ई सब व्याख्या सुनल पाछे, विशेष करके आज के जे पहला भाग में आहे पहाड़ ऊपरे उपदेश, चाहे हमरे कहिला आशीर्वचन, ये आधार में हमरे मन अपने के जांच करके देखब, का सच में हमार ख्रिस्तिया जीवन में हमरे मन अपन हृदय के हमरे मन निर्मल रखा थी, शुद्ध रखा थी? कारण कि यीशु ख्रिस्त के वचन ही के जे मन निर्मल ही कहें, शुद्ध ही कहें, उमन एक स्वर्ग राज प्रवेश करवाएं। तो हमरे हरेक जन आज अपने के जांचब, अपने के परखब कि हमार दिल नंबर, हमार दिल कहा प्यार से भरल एक अच्छा दिल चाहे निर्मल दिल आहे कि नखे और हमार जीवन में हमरे गोइट से एकला नहीं, लेकिन अपन काम और अपन जीवन से हमरे मन यीशु ख्रिस्त के गुड़िया। तो आज के सुंदर वचन हमार लगिन न्योता देवेला, हमरे सोचब, ध्यान करब, विचार करब और अपन ख्रिस्तिया जीवन के अपन जीवन में, परिवार में, कलिसिया में और समाज में हमरे मन के हमरे मन ग्रहण करके ओकर अनुसार चल के लगिन कोशिश करब। तो चलो, आखिरी में हमरे मन विनती करब ईश्वरीय कृपा पावे लगिन। हे अबा ईश्वर, राउरे अपन बेटा यीशु ख्रिस्त के ई दुनिया में भेज देली और उकर वचन से हमरे के शिक्षा देली, हमरे हरेक जन के नंबर बनेक, शांति प्रिय बनेक और निर्मल हृदय के व्यक्ति बनेक। आइज हमरे मन राउरे के ई वचन सुनल पछे हमरे के यह आशीष कृपा देव और रौरे ठेले हमने मन विनती करा थी कि यीशु ख्रिस्त के सिखाल अनुसार हमार जीवन में भी हमरे मन सही तरीका से ख्रिस्तीय विश्वास में पोख्ता होए के हमरे मन अच्छा व्यक्ति लिखें, अच्छा आदमी लिखें, अपन जीवन के हमरे मन चलाए परब और रौरे के आशीर्वाद में व्यक्तिगत जीवन में, पारिवारिक जीवन में और कलिसिया के जीवन में हमरे मन विश्वास, प्रेम और भरोसा के गुण मान के अपनाए के चले परब। प्रभु पर परमेश्वर हमरे सब मन के आज के ई सुंदर सब संत मन के परब दिन में हमरे सब मन के अपन आशीर्वाद दो कि हमरे मन भी कुछ दूर तक, कुछ हद तक हमरे मन ईश्वरीय गुण अपनाए के संत मन लिखे हमरे मन रवरे केर सेवा और बड़े करे परब। आमीन।